ॐ अस्य श्री महालक्ष्मी जगत्जननी शरण्यत्र्यम्बके नमो नारायणे धनं पूरय श्री महालक्ष्मी चिन्ताय दूरय च नमामि तम्। ॐ अस्य श्री महालक्ष्मी जगत्जननी शरण्यत्र्यम्बके नमो नारायणे धनं पूरय श्री महालक्ष्मी चिन्ताय दूरय च नमामि तम्। ॐ अस्य श्री महालक्ष्मी जगत्जननी शरण्यत्र्यम्बके नमो नारायणे धनं पूरय श्री महालक्ष्मी चिन्ताय दूरय च नमामि तम्। ॐ अस्य श्री महालक्ष्मी जगत्जननी शरण्यत्र्यम्बके नमो नारायणे धनं पूरय श्री महालक्ष्मी चिन्ताय दूरय च नमामि तम्। ॐ अस्य श्री महालक्ष्मी जगत्जननी शरण्यत्र्यम्बके नमो नारायणे धनं पूरय श्री महालक्ष्मी चिन्ताय दूरय च नमामि तम्। ॐ अस्य श्री महालक्ष्मी जगत्जननी शरण्यत्र्यम्बके नमो नारायणे धनं पूरय श्री महालक्ष्मी चिन्ताय दूरय च नमामि तम्। ॐ अस्य श्री महालक्ष्मी जगत्जननी शरण्यत्र्यम्बके नमो नारायणे धनं पूरय श्री महालक्ष्मी चिन्ताय दूरय च नमामि तम्। ॐ अस्य श्री महालक्ष्मी जगत्जननी शरण्यत्र्यम्बके नमो नारायणे धनं पूरय श्री महालक्ष्मी चिन्ताय दूरय च नमामि तम्। ॐ अस्य श्री महालक्ष्मी जगत्जननी शरण्यत्र्यम्बके नमो नारायणे धनं पूरय श्री महालक्ष्मी चिन्ताय दूरय च नमामि तम्। ॐ अस्य श्री महालक्ष्मी जगत्जननी शरण्यत्र्यम्बके नमो नारायणे धनं पूरय श्री महालक्ष्मी चिन्ताय दूरय च नमामि तम्। ॐ अस्य श्री महालक्ष्मी जगत्जननी शरण्यत्र्यम्बके नमो नारायणे धनं पूरय श्री महालक्ष्मी चिन्ताय दूरय च नमामि तम्। ॐ अस्य श्री महालक्ष्मी जगत्जननी शरण्यत्र्यम्बके नमो नारायणे धनं पूरय श्री महालक्ष्मी चिन्ताय दूरय च नमामि तम्। ॐ अस्य श्री महालक्ष्मी जगत्जननी शरण्यत्र्यम्बके नमो नारायणे धनं पूरय श्री महालक्ष्मी चिन्ताय दूरय च नमामि तम्। ॐ अस्य श्री महालक्ष्मी जगत्जननी शरण्यत्र्यम्बके नमो नारायणे धनं पूरय श्री महालक्ष्मी चिन्ताय दूरय च नमामि तम्। ॐ अस्य श्री महालक्ष्मी जगत्जननी शरण्यत्र्यम्बके नमो नारायणे धनं पूरय श्री महालक्ष्मी चिन्ताय दूरय च नमामि तम्। ॐ अस्य श्री महालक्ष्मी जगत्जननी शरण्यत्र्यम्बके नमो नारायणे धनं पूरय श्री महालक्ष्मी चिन्ताय दूरय च नमामि तम्। ॐ अस्य श्री महालक्ष्मी जगत्जननी शरण्यत्र्यम्बके नमो नारायणे धनं पूरय श्री महालक्ष्मी चिन्ताय दूरय च नमामि तम्।
ॐ अस्य श्रीमहालक्ष्मी जगत्जननी शरण्यत्र्यम्बिके नमो नारायणे धनं पूरय श्रीमहालक्ष्मी चिन्ताय दूरय च नमामि तम् ॐ अस्य श्रीमहालक्ष्मी जगत्जननी शरण्यत्र्यम्बिके नमो नारायणे धनं पूरय श्रीमहालक्ष्मी चिन्ताय दूरय च नमामि तम् ॐ अस्य श्रीमहालक्ष्मी जगत्जननी शरण्यत्र्यम्बिके नमो नारायणे धनं पूरय श्रीमहालक्ष्मी चिन्ताय दूरय च नमामि तम् ॐ अस्य श्रीमहालक्ष्मी जगत्जननी शरण्यत्र्यम्बिके नमो नारायणे धनं पूरय श्रीमहालक्ष्मी चिन्ताय दूरय च नमामि तम् ॐ अस्य श्रीमहालक्ष्मी जगत्जननी शरण्यत्र्यम्बिके नमो नारायणे धनं पूरय श्रीमहालक्ष्मी चिन्ताय दूरय च नमामि तम् ॐ अस्य श्रीमहालक्ष्मी जगत्जननी शरण्यत्र्यम्बिके नमो नारायणे धनं पूरय श्रीमहालक्ष्मी चिन्ताय दूरय च नमामि तम् ॐ अस्य श्रीमहालक्ष्मी जगत्जननी शरण्यत्र्यम्बिके नमो नारायणे धनं पूरय श्रीमहालक्ष्मी चिन्ताय दूरय च नमामि तम् ॐ अस्य श्रीमहालक्ष्मी जगत्जननी शरण्यत्र्यम्बिके नमो नारायणे धनं पूरय श्रीमहालक्ष्मी चिन्ताय दूरय च नमामि तम् ॐ अस्य श्रीमहालक्ष्मी जगत्जननी शरण्यत्र्यम्बिके नमो नारायणे धनं पूरय श्रीमहालक्ष्मी चिन्ताय दूरय च नमामि तम् ॐ अस्य श्रीमहालक्ष्मी जगत्जननी शरण्यत्र्यम्बिके नमो नारायणे धनं पूरय श्रीमहालक्ष्मी चिन्ताय दूरय च नमामि तम् ॐ अस्य श्रीमहालक्ष्मी जगत्जननी शरण्यत्र्यम्बिके नमो नारायणे धनं पूरय श्रीमहालक्ष्मी चिन्ताय दूरय च नमामि तम् ॐ अस्य श्रीमहालक्ष्मी जगत्जननी शरण्यत्र्यम्बिके नमो नारायणे धनं पूरय श्रीमहालक्ष्मी चिन्ताय दूरय च नमामि तम् ॐ अस्य श्रीमहालक्ष्मी जगत्जननी शरण्यत्र्यम्बिके नमो नारायणे धनं पूरय श्रीमहालक्ष्मी चिन्ताय दूरय च नमामि तम् ॐ अस्य श्रीमहालक्ष्मी जगत्जननी शरण्यत्र्यम्बिके नमो नारायणे धनं पूरय श्रीमहालक्ष्मी चिन्ताय दूरय च नमामि तम् ॐ अस्य श्रीमहालक्ष्मी जगत्जननी शरण्यत्र्यम्बिके नमो नारायणे धनं पूरय श्रीमहालक्ष्मी चिन्ताय दूरय च नमामि तम् ॐ अस्य श्रीमहालक्ष्मी जगत्जननी शरण्यत्र्यम्बिके नमो नारायणे धनं पूरय श्रीमहालक्ष्मी चिन्ताय दूरय च नमामि तम् ॐ अस्य श्रीमहालक्ष्मी जगत्जननी शरण्यत्र्यम्बिके नमो नारायणे धनं पूरय श्रीमहालक्ष्मी
चिन्ताय दूरय च नमामि तम्। ॐ अस्य श्रीमहालक्ष्मी जगज्जननी शरण्यत्र्यम्बके नमो नारायणी धनं पूरय श्रीमहालक्ष्मी चिन्ताय दूरय च नमामि तम्। ॐ अस्य श्रीमहालक्ष्मी जगज्जननी शरण्यत्र्यम्बके नमो नारायणी धनं पूरय श्रीमहालक्ष्मी चिन्ताय दूरय च नमामि तम्। ॐ अस्य श्रीमहालक्ष्मी जगज्जननी शरण्यत्र्यम्बके नमो नारायणी धनं पूरय श्रीमहालक्ष्मी चिन्ताय दूरय च नमामि तम्। ॐ अस्य श्रीमहालक्ष्मी जगज्जननी शरण्यत्र्यम्बके नमो नारायणी धनं पूरय श्रीमहालक्ष्मी चिन्ताय दूरय च नमामि तम्। ॐ अस्य श्रीमहालक्ष्मी जगज्जननी शरण्यत्र्यम्बके नमो नारायणी धनं पूरय श्रीमहालक्ष्मी चिन्ताय दूरय च नमामि तम्। ॐ अस्य श्रीमहालक्ष्मी जगज्जननी शरण्यत्र्यम्बके नमो नारायणी धनं पूरय श्रीमहालक्ष्मी चिन्ताय दूरय च नमामि तम्। ॐ अस्य श्रीमहालक्ष्मी जगज्जननी शरण्यत्र्यम्बके नमो नारायणी धनं पूरय श्रीमहालक्ष्मी चिन्ताय दूरय च नमामि तम्। ॐ अस्य श्रीमहालक्ष्मी जगज्जननी शरण्यत्र्यम्बके नमो नारायणी धनं पूरय श्रीमहालक्ष्मी चिन्ताय दूरय च नमामि तम्। ॐ अस्य श्रीमहालक्ष्मी जगज्जननी शरण्यत्र्यम्बके नमो नारायणी धनं पूरय श्रीमहालक्ष्मी चिन्ताय दूरय च नमामि तम्। ॐ अस्य श्रीमहालक्ष्मी जगज्जननी शरण्यत्र्यम्बके नमो नारायणी धनं पूरय श्रीमहालक्ष्मी चिन्ताय दूरय च नमामि तम्। ॐ अस्य श्रीमहालक्ष्मी जगज्जननी शरण्यत्र्यम्बके नमो नारायणी धनं पूरय श्रीमहालक्ष्मी चिन्ताय दूरय च नमामि तम्। ॐ अस्य श्रीमहालक्ष्मी जगज्जननी शरण्यत्र्यम्बके नमो नारायणी धनं पूरय श्रीमहालक्ष्मी चिन्ताय दूरय च नमामि तम्। ॐ अस्य श्रीमहालक्ष्मी जगज्जननी शरण्यत्र्यम्बके नमो नारायणी धनं पूरय श्रीमहालक्ष्मी चिन्ताय दूरय च नमामि तम्। ॐ अस्य श्रीमहालक्ष्मी जगज्जननी शरण्यत्र्यम्बके नमो नारायणी धनं पूरय श्रीमहालक्ष्मी चिन्ताय दूरय च नमामि तम्। ॐ अस्य श्रीमहालक्ष्मी जगज्जननी शरण्यत्र्यम्बके नमो नारायणी धनं पूरय श्रीमहालक्ष्मी चिन्ताय दूरय च नमामि तम्। ॐ अस्य श्रीमहालक्ष्मी जगज्जननी शरण्यत्र्यम्बके नमो नारायणी धनं पूरय श्रीमहालक्ष्मी चिन्ताय दूरय च नमामि तम्। ॐ अस्य श्रीमहालक्ष्मी जगज्जननी शरण्यत्र्यम्बके नमो नारायणी धनं पूरय श्रीमहालक्ष्मी
चिन्ताय दूरय च नमामि तम्। ॐ अस्य श्रीमहालक्ष्मी जगज्जननी शरण्यत्र्यम्बिके नमो नारायणी। धनं पूरय श्रीमहालक्ष्मी चिन्ताय दूरय च नमामि तम्। ॐ अस्य श्रीमहालक्ष्मी जगज्जननी शरण्यत्र्यम्बिके नमो नारायणी। धनं पूरय श्रीमहालक्ष्मी चिन्ताय दूरय च नमामि तम्। ॐ अस्य श्रीमहालक्ष्मी जगज्जननी शरण्यत्र्यम्बिके नमो नारायणी। धनं पूरय श्रीमहालक्ष्मी चिन्ताय दूरय च नमामि तम्। ॐ अस्य श्रीमहालक्ष्मी जगज्जननी शरण्यत्र्यम्बिके नमो नारायणी। धनं पूरय श्रीमहालक्ष्मी चिन्ताय दूरय च नमामि तम्। ॐ अस्य श्रीमहालक्ष्मी जगज्जननी शरण्यत्र्यम्बिके